नमस्ते प्रणाम हर हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमार पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेमी। आज फिर से बात करे वाला बानी हम समर सिंह जी के बारे में। कहे कि बहुत ही एगो ब्लास्ट गाना यहाँ के लेके आवे वाला बानी। अभी पोस्टर कमिंग सुन में बा। समर सिंह ऑफिशियल फेसबुक पेज से पोस्टर के रिलीज कर दहल गइल बा। रउआ सबके बता दी कि एल्बम के नाम बा करवटिया 2 एल्बम। अब तो हम पहले वाला करवटिया नहीं सुनले, लेकिन हम फिलहाल में यूट्यूब पे जाके करवटिया सुनब कि करवटिया 2 ये गाना आवता। तो करवटिया पहिलका कैसन बा अब तक हम नहीं सुनले। तो रउआ सबके बता दी कि हम पोस्टर देख के रउआ सबके अपडेट बता रहल बानी कि बहुत ही बढ़िया ये गाना होई। काहे कि गाना के बोले कुछ अलग लागता। करवटिया 2 जौन वेब म्यूजिक से एकरा के रिलीज कल गई कल ही सुबह 6:45 पे 6:45 पे करवटिया 2 गाना रिलीज कल जाई। समर सिंह जी के बहुत ही ब्लास्ट गाना एकरा के बनावे के बाद गाना पूरा तांडव मचाई। बस रुआ सबके प्यार आशीर्वाद चाहिए। तो रुआ सब ऐसे ही प्यार आशीर्वाद बनौले रही। और ये भी मालूम कली कि गाना के लिखले बनी हरिंदर हरियाली जी हरिंदर हरियाली जी। और म्यूजिक दिले बनी ADR आनंद जी। ADR आनंद जी के म्यूजिक और हरिंदर हरियाली जी के लिखा हुआ गाना बहुत ही ज़बरदस्त गाना लागता कि बहुत ही पूरा ब्लास्ट गाना हुई भोजपुरी में। तो रुआ सब ऐसे ही ढेर सारा प्यार आशीर्वाद दी और ढेर सारा ये गाना के सुनी कल ही सुबह 6:45 पर वेब म्यूजिक चैनल से। वेब म्यूजिक यूट्यूब चैनल से ये गाना के रिलीज कल जाई समर सिंह जी के करवटिया 2। तो हर हमेशा ध्यान रखे के बा करवटिया 2 ये गाना के कल ही सुबह 6:45 पे सुने के बा और ढेर सारा प्यार आशीर्वाद देवे के बा। तब तक के लिए बा प्रणाम। और वह सब ऐसे ही प्यार आशीर्वाद बनौले रहे। हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करी और वीडियो के ढेर सारा शेयर करी ताकि समर सिंह भैया का फैन पूरा जागरूक हो जाए। कल ही सुबह 6:45 पे करवटिया 2 समर सिंह जी के गाना सुने के बा। प्रणाम।